खेत में काम करत करत कपार बन गइल का जाने घर में अभी ले का भइल का ना भइल कुछ बुझाते मुंह में तो दम को हो गया बैठ ए दुल्हन हां बाजी अरे कने सुना अरे केने बाड़ू है ना अरे तने मत करवा बड़ी दुखा दे बैठ अच्छा तनी तेल उल हो को ले अच्छा ठीक बा अबे हम तेल लेके आते ठीक बा जा हां खाना बनाने बड़ी संतनाई कपाली घाम में काम करत बड़ा उदिया अरे आओ ना हो आओ हमारा दिन भर खेत में अरे आओ तनी रुकी ना बोलो तेल में मत गिर जाए अक्का हो खाना ना बनल है कि ना हाँ खाने बन गए बा अरे तब बन गइल बा त ले आओ खाए मोल ना हमरा खेत में जाए के बा अच्छा ठीक बा जा ले आओ हां जा ले आओ खाओ क्या नहीं जाई अपन खेत के काम करी बाप रे कम बा जतना का घरे में रह गेलू आवा ना हो कहीं हमरा खेत में जाए के बेरा ले घाम हो जाई का जाने कहां से आई बाड़ी सम अतर से खाना नु मगनी हो बाप रे बाप सब चियारे उठा के लिए अंदर से चल ने बबनी के भेजो ए बाबू ई का करतर हो आई बा खाना खाबू आई गई का भाई हो के आई बा भाई बहुत ही दुकान अरे होय ना जखए दुलैला तारा का हो गइल हो ओ बे तू ठीक रहलो तरह से पानी हम खाना बनावे के हां होय ना खाना ना बनी तो नहीं के बना के खाए आई तरह का भइल होय रे बाप चल रे बहुआ के बोला के ले अरे बाबू देखो भाई एकरा का भइल भाई तोहरे मान के बिया हो देखो भाई भाई कितना हंसती है कब हंसती है कब रोती है बोल के बबनी बोल के जाई तो हिने बोल रे दादा और देखो ना देखो भाई ले चले बाबू बिना ले चल हम एकरा के प्यार करते रहिए तो लेके आ गए जिसका एक रखे अच्छा तो चलो ले चले बाबू तोरा मार के दिया हम पे ना जाए तेरे ले चलो बाबा जल्दी खोली आने अरे मान ले रहो मान ले हम कोई ना हम का ले जाता तो बाबा गोड़ लगे नहीं गोड़ लागे नहीं तो देखिए बैग रखे बटा अब हंसती है कब रोती है कब कुछ कहती है एकदम ठीक है रहो सी खाना बनाओ तो पानी परेशानी पहले एक मुड़ी पटका तो मंदिर को मुड़ी पटका तो मार के पता दिया जोर से मम्मी के हट रे हट हम और बटाई बाबू तू यही जरा हम फुलवा में दे दे विचार बता ले बाबा ए जानी बाबा खाने आप और घुसो आगे घुसो राजभाई रे तो क्या हुआ रे लवर है ये कर लवर हुए ना तो तेरा तो क्या चाहता है बाबा छोटा छोड़ी अरे बोल
ते धइले केतिया एकरा के हम एकरा से प्यार करत रहनी है, एकर शादी तय हो गई हाँ तो ये हमरा के छोड़ के चल गई, एकर शादी हो गई था। अच्छा। हमरा के धोखा दे देला। अच्छा हम एकरा के ना छोड़े, मैं इली एकरा के ना छोड़े हम एकरा साथे रह। रे हना सुन तो ना छोड़बे ना जाना तारे कहाँ आइल बड़े सीधे तोरा के जरा के ई भौसम कर दे बोले नु है ना ता खाना छोड़बे जल्दी बोल छोड़बे कि ना छोड़ दम। छोड़बे हाँ छोड़बे कि ना रे जल्दी बोल बोल ना रे जल्दी बोल बोल छोड़ देलस का गइल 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 हाँ, गइल। उठाए तो एकरा का उठ जो उठ ए जी हम इधर कहां आई भाई? कहाँ बड़ू सुबह से ड्रामा खबर खबर कहतर कहाँ आई ए जी का बोल बा? चलो घर में बताइए ए जी ले जाए घरे ले जाए ले जा घर अब सब ठीक हो गए अब कौन तरह की दिक्कत नहीं है ये ना नु ना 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 अब कुछ ना अब होई वो एकरा लगे आई हमारे बुझाते ना लोग कब हंसत है कब रोती है अब काहे के है जी आवे जाओ एकरा लगे वो तो परछाइयों ना दिखाई दी अब ऊपर ठीक बाबा सब टेंशन हाँ ठीक बात है चलो नहीं हाँ बाबू ठीक हो गई का बोल रहे बता ना। माई खुद बताई चल चलो का बोल रहे? चलो घर तुम तरह बताओ तो क्या भइल है